इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। सभी दोस्त दिल जे मोहब्बत सा दरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। काबिल इहतराम उलमाए किराम, मुंहिंजा मुहतरम दोस्तों, भाइरो ऐं बुजुर्गो, तव्हां असां अॼु 27 अप्रैल 2004 ईस्वी 6 रबियुल अव्वल 1425 हिजरी जामा मस्जिद बडाणी में इन अजीम शान सालियाने दीनी इज्तिमा में पंहिंजे रब करीम खे राज़ी करण जे नियत सां गॾु थिया आहियूं। दुआ है तशल अल्लाह सही तव्हां असां सभिनी जी हाज़िरी खे मंज़ूर व मक़बूल फरमाए। अल्लाह न करे, अल्लाह न करे, अल्लाह न करे, यह क़यामत हिते भी थी सके थी। इं भी न है तो रुगो दाढ़ी वारा पटकन वारा था मरन। अफगानिस्तान में जेकॾहिं दाढ़िन वारा पटकन वारा था मरन तो इराक वारन के तो दाढ़ी पटको कोन्हे, फलस्तीन वारन के तो दाढ़ी पटको कोन्हे, कोसोवो ऐं कश्मीर वारन के तो दाढ़ी पटको कोन्हे, उहे तो कल में पहण जे डोह में था मरन। छा तव्हां बडाणी वारा कल में तो भी हथ खणंदव छा? ॻाल्हायो, पंहिंजा ॿई हथ बुलंद करे चओ
चओ त हे कंध कपजी सघन था पर असां कलमे तां हथ न खणंदासीं। सभई चओ इंशाअल्लाह। पंहिंजा ॿई हथ बुलंद करे चओ इंशाअल्लाह। अलाए केतिरियूं असां जूं अंबड़ियूं भेनरियूं नियाणियूं रोज़ानो उन्हनि जूं असमतूं लुटजी रहियूं आहिनि। अलाए केतिरा मुसलमाननि जा मासूम बच्चा उन्हनि जे लाशनि जा टुकड़ा फिज़ा में उॾरी रहिया आहिनि। तव्हां अञा फिल्मनि ते वेठा हो, तव्हां अञा डिशनि ते वेठा हो, तव्हां अञा टीवियुनि ते वेठा हो, तव्हां अञा गाना था ॿुधो, तव्हां अञा टहक था ॾियो, तव्हां अञा पते रांदि था खेॾो, तास रांदि था खेॾो। अञा ताईं तव्हांजे अखियुनि में ॻोढ़ो पाणीअ जो नज़र नथो अचे। अॼु बि तौबह न कंदव त कॾहिं तौबह कंदव? अलैस फ़ीकुम रजुलुन रशीद। अल्लाह साईं जे क़ुरान आवाज़ो ॾिनो तूबू इलल्लाहि तौबतन नसूहा। रब साईं तो फरमाए ईअं तौबह कयो जीअं तौबह करण जो हक़ आ। मदीने जे मीर फरमायो ताइबु मिन ज़म्बि कमन ला ज़म्ब ला। जेको सच्ची दिल सां तौबह तो करे अल्लाह उन जे गुनाहनि खे ईअं तो बख़्शे छॾे ॼण इन कॾहिं को गुनाह कयो ई कोन हो। मदीने जे मीर फरमायो ताइबु हबीबुल्लाह। तौबह करण वारो अल्लाह जो दोस्त आ। मदीने जे मीर फरमायो तूबा लिमन वजद फी सहीफतिही इस्तग़फारन कसीरा। चो सुभान अल्लाह। मदीने जे मीर फरमायो मुबारक हुजे उनखे जेको क़यामत जे ॾिहाड़े पंहिंजे आमाल नामे में तौबह घणी ॾिसे। तौबह कयो, रब जे दरवाज़े ते मोटी अचो। रुठल रब खे परचाइण जी कोशिश कयो। पंहिंजा अक़ीदा भी ठीक कयो, पंहिंजा अमल भी ठीक कयो, पंहिंजे उथण में, पंहिंजे वेहण में, पंहिंजे खाइण में, पंहिंजे पीअण में, पंहिंजी शादीअ में, पंहिंजी ग़मीअ में, पंहिंजी खिलवत में, पंहिंजी जलवत में मदीने जे मीर जे नक्श कदम खे अपनायो। छो त रब करीम फरमायो आताकुमुर रसूल फखुजूह वमा नहाकुम अन्हु फंतहू। चो सुभान अल्लाह। रब तो फरमाए दुनिया जा इंसानो मुझो महबूब जेका शय ॾेव उहा वठो ऐं जेका मुझो महबूब रोके उन खां रुकजी वञो। अगर जन्नत चाहो था तो मदीने जे मीर जी ताबेदारी कयो। अगर जहन्नम को बचन चाहो था मदीने जे मीर जी ताबेदारी कयो। अगर रुठल रब के परचाइण चाहो था मदीने जे मीर जी ताबेदारी कयो। अगर इत्मीनान सुकून था चाहो मदीने जे मीर जी ताबेदारी कयो। अगर मुसीबतन को बचन था चाहो मदीने जे मीर जी ताबेदारी कयो। अगर बिनी जहानन में रब जो रज़ामंदो चाहो था तो अल्लाह महबूब जी ताबेदारी। हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी सीरत तय्यबा के पंहिंजे साम्हूं रखो। असां ॾाढा गंदा थी विया आहियूं। नाला मुसलमाननि जहिड़ा आहिनि पर करतूत काफ़रनि जहिड़ा आहिनि। ये अफ़सोस जी ॻाल्हि न आहे। हिकिड़ो वाणियो नौजवान है, हिकिड़ो मुसलमान नौजवान मुंडरो मुंडरे में ॾेई घुमंदा था वतन। माण्हुनि खे ख़बर ई नथी पए त वाणियो कहिड़ो आहे, मुसलमान कहिड़ो आहे। मुहांडरा भी हिक जहिड़ा, लटा भी हिक जहिड़ा, सिलाई भी हिक जहिड़ी, ख़बर ई नथी पए। हालांकि हो ज़मानो हो जॾहिं मदीने जे मीर जो को सहाबी निकिरंदो हो त सॼी दुनिया वारा हिक ॿिए खे चवंदा हो तकियो त सही मदीने जे मीर जो ग़ुलाम थो वञे। वो केड़ो गुनाह जेको असां में कोन्हे। कूड़ असां में,
ठगी असां में, धोखो असां में, मुनाफिकत असां में, जिनाकारी असां में, बदमाशी असां में, व्याज खोरी असां में, अल्लाह अकबर, पराई पचार असां में, गिला खोरी जो मर्ज असां में, अब्बे अम्मा जी बेफरमानी असां में, चंगा भला दाढ़न वारा पटकन वारा नेक निमाजी व्याजी कारोबार था कर, व्याज था खाए। मदीने जे मीर फरमायो व्याज में 70 गुनाह हैं। मदीने जे मीर फरमायो व्याज में 70 गुनाह हैं। नंढे का नंढो गुनाह व्याज जो इहो आ त को माण्हू पंहिंजी सकी अमड़ सां ज़िना करे। चंगा भला नेक निमाज़ी मस्जिद में वेही भाइरन जी गिला था कन, बे मुसलमान भाव जी गीबत था कन, पराई पचार था कन। रब सिंह फरमायो जेको के मुसलमान भाव जी गिला थो करे जण पंहिंजे सके मोल भाव जो कच्चो गोश्त पट्टे थो खाए। अजो मुसलमान अब्बे अम्मा के जलील थो करे। तव्हां भी वेही रहो सब, बस तव्हां वेही रहो, बस ठीक है, बिल्कुल वेही रहो। हाणे ॿाहिरां अंदर कोई ना अचे। तव्हांखे चुम त कचहरी कयो, तव्हांखे चुम त वेही रहो। हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे नक्श कदम के कबूल कयो, मदीने जो मीर तो फरमाए अल जन्नतु तहत अक़दामिल वालिदैन। दिल सां चओ सुभान अल्लाह। सजो सीनो जख्मिया, सजी दिल जख्मिया, केड़न केड़न दर्दन जूं दास्तानूं बयान क्यों। अल्लाह अकबर। चंगाई नथी वणे, को कंहिंखे चंगाई थो चे त अॻे खे चिड़ थी अचे। हल ख़बर आहे परे थी, मुल्ला दिमाग़ थियो थी ख़राब, तूं ठीको कयो आहे सॼे जहान जो, चिड़ी था पवन हमरा। चंगा भला नेक निमाजी अब्बे अम्मा के जलील था कन। याद रख जेकने अब्बे अम्मा के ईज़ा थी तो जन्नत जी खुशबू भी तो ते हराम आ। जेकने अब्बे अम्मा के ईज़ा थी जहन्नम हलियो वींदे, न पटको बचाए सघंदुई, न दाढ़ी बचाए सघंदई, न निमाज बचाए सघंदई, न रोज़ो बचाए सघंदुई, न हज बचाए सघंदुई, न ज़कात बचाए सघंदई। जलसन जो इहो मक़सद आ त पंहिंजा लक्षण सां ठीक कयो। वेही रहो पुट, ओ सोट वेही रहो, शाबस। ए जलसा मेला नाहिन, ए मलाखड़ा नाहिन। अब जलसे ते वहे, हाँ सी व्योस डे हाल हवाल आलम सगुरा आया ची ॾाढा, ची को वाइज़ वाइज़ थिया, ची सी जबरदस्त मोलविन टीन खड़काए छड़िया। चयूं छा, ची या ख़बर मांखे भी काने, वो टाइम छो ज़ियान की, तोखे ख़बर ही काने। हिकिड़े हमरा चो मां वाइज़ में वेहंदो आहियां ती झोली खिंडारे वेहंदो आहियां, झोली भरींदो वेंदो आहियां बुज़ुर्गनि जे वाइज़नि खां, ऐं जॾहिं तकरीर थी वेंदी आहे त वरी झोली छंडे हलियो वेंदो आहे। हिकिड़े उस्ताद स्कूल में शागिर्द खां पुछो छोरा अला ॿ कन छो ॾिना आहिनि, चईंसि हिन जे करे त हेॾो ॿुधी हेॾो कढी छॾिजे। असां बि जलसनि खे मेलो करे छॾियो आहे। रुगो नारन सां कुछ कोन थींदो, रुगो जिंदाबाद मुर्दाबाद सां कुछ कोन थींदो। अल्लाह जो कसम जेस ताईं पाण खे न सुधारींदासीं तेसी ताईं खुदा जे कहर खां कोन बची सघंदासीं। इन्हनि जलसन जो इहो मतलब आहे त तौबा कयूं, इस्तिग़फार कयूं, रुठल रब खे परचायूं, मदीने जे मीर जे नक्श कदम जे मुताबिक जिंदगी गुजारियो। जहिड़ो भी गुनहगार अल्लाह जो कसम खणी करे चवां थो, सच्ची दिल सां तौबा कंदे त बख्शजी भी। तुझे अचण जी देर आ, अल्लाह जे रहमत में काई देर कान्हे।
तुझे अचण जी देर आ रब जे रहमत में काई देर काने रोई रब के सद कर त अल्लाह तो के जी असा जवाब दींदो खाली झोली खणी अच अल्लाह पंहिंजे रहमत सां तुंहिंजी झोली भरे छॾींदो मदीने जे मीर फरमायो रब करीम तो फरमाए त जेको बंदो मुझे दरवाजे ते अचे तो गिराट वधी तो अचे त मां हथ वधी तो अचांस वो हथ तो अचे त मां हेडो हेडो फासलो तो अचांस अगर को बानो मुझे दरवाजे ते होरिया तो अचे त मुझी रहमत ड्रोड़ दी थी अचे मदीने जे मीर फरमायो रब करीम तो फरमाए अगर को शख्स गुनाहन जो भरियो खणी अचे मुझे दरवाजे ते सच्ची दिल सां तौबा करे मां रहमत जो वड फरोमी वसाए जिंदगी जे जुर्मन के बख्शे तो चलिया मदीने जे मीर फरमायो को गुनहगार शख्स रब जे दर ते सजदो थो करे अल्लाह के सद थो करे अल्लाह के एलाज थो करे रब करीम तो फरमाए बाना गुनहगार त डाढो हां पर मोटी आयो आ मुझे दरवाजे ते हाने मां के मुझी इज्जत जो कसम मुझे अजमत जो कसम मुझी कुदरत जो कसम मुझी किबरियाई जो कसम मुझी जलालत जो कसम ओ मुझा बाना अन्या सजदे मां सिर न खणंदे इन खां अग में मां तुझे जिंदगी जे मन के बख्शे छड़ी जेड़ो भी आ मोटिया अल्लाह जे दरवाजे अल्लाह जी रहमत के मां लफ्जन में बयान न थो करे सका कारून हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जे जमाने में हो हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम कारून के दीन जी दावत देण दियो कारून चिड़ी पियो सुठो जवाब न ॾिनई कुछ ॾींहनि खां पोइ कारून सॼे राज जी दावत कई सॼो राज घुरायई हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम के माण्हू मोकिलियई त मां सॼो राज घुरायो आ हाणे अची वाइज़ कर त सभु ॿुधनि हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम के ॾाढी ख़ुशी थी त हेॾो राज गॾियो आहे सभिनी खे मां अल्लाह जो नालो सम्झाईंदुमि बरकत थींदी रब राज़ी थींदो हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम के खबर नहीं त कारून जी नीयत खराब आ कारून छा कयो जो हिकड़ी बाजारी औरत घुरायई फाहिशा औरत गंदी बदकिरदार औरत घुरायई उनके धमकियों भी ॾिनई उनके पैसनि जी लालच भी ॾिनई ऐं उनके चई जॾहिं मूसा कलीमुल्लाह वाइज़ शुरू करे न त तूं उथी करे राज जे विच में मूसा जे मथों ज़िना जी तोहमत हणजाए मां इनके ज़लील कंदुसि उनके केड़ी खबर त इज्जत ऐं ज़िल्लत अल्लाह जे हथन में आ बे कंहिं जे हथन में न आहे हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम आयो जॾहिं वाइज़ शुरू कई त उन जे तकरीर जे विच में उहा गंदी औरत उथी बीठी ऐं हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम के चई बुजुर्ग थियो आ वाइज़ तो करें कल मां सां ज़िना कई थी हाणे माण्हुनि के वाइज़ तो करें हजरत मूसा जलाल में अची वियो अल्लाह जो जलाली पैगंबर हो उथी बीठो मिंबर ते माई खे चई छा थी चए बस ॾकण लगी कि मां खां ग़लती थी वई बस वो नबी जो जलाल जॾहिं साम्हूं आयो ईअं लर्ज़ा पर अंदाम थी वई मूसा मां खां ग़लती थी वई मुंहिंजी तौबा मूंखे माफ़ कर मूसा मां खां ग़लती थी वई तूं पाक आ मां इकरार थी कयां तूं पाक आ तू पाक आ मूसा मां गलत मांखे कारून चयो मांखे धमकियूं भी ॾिनई मांखे लालच भी ॾिनई मां धमकी नहीं लालच में अची वियुमि मां पंहिंजो कारो मुंहुं कयुमि मूसा मांखे माफ़ कर मां इन जे चवण ते इहा ग़लती कई थमि तूं बेॾोही आ मां कसूरवार हां हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम कारून जे तरफ तकियो जेको पंहिंजे दौर जो वॾो भोतार हो वॾो सरदार हो वॾो नवाब हो वॾो खान हो वॾो मालदार हो वॾो पैसेदार हो दुनिया जे नशे में चूर हो जॾहिं मूसा कलीमुल्लाह कारून ते नज़र कई त टहक पियो ॾे त अॼु घटि न कई थमि तोसां खिले पियो टहक पियो ॾे मज़ाक़ू पियो करे हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह साईं के अर्ज कियो मौला मां जे करे तुंहिंजो सच्चो नबी हां त मुंहिंजी मदद कर हिन हेॾे राज जे विच में मुंहिंजे इज्जत ते हमलो करायो मौला मुंहिंजी मदद कर अल्लाह साईं फरमायो मूसा मां धरतीअ खे तुंहिंजो ताबेदार थो बणाया ज़मीन के हुकुम थो कयां त ज़मीन तुंहिंजी फर्मा बरदार बणजी वञे
मूसा ज़मीन के जेको हुक्म कंदे ज़मीन तुंजो हुक्म मञींदी। हजरत मूसा कलीमुल्लाह धरती खे चयो या अर्ज़ खुज़ी है, या अर्ज़ खुज़ी है, या अर्ज़ खुज़ी। ओ धरती हिन खे गिही छॾ ज़ालिम खे, धरती हिन खे गिही छॾ। धरती कारून खे गिहण शुरू कयो, गोडन ताईं ज़मीन में धसजी वियो। हाणे अखियूं खुलियस। हजरत मूसा के बाहू बदी चथो तो माखे माफ कर, मूसा माखे माफ कर, मूसा माखे माफ कर। हजरत मूसा तो फरमाए ज़ालिम तू माफी जे लायक ना है। जमीन के हुक्म चई तो के चवा तो के गिही छॾ। चेल ताईं जमीन में धसजी वियो। हजरत मूसा के इलाज तो करे, ओ मूसा मेहरबानी कर, माखे माफ कर, ओ मूसा मेहरबानी कर। हजरत मूसा तो फरमाए ज़ालिम तू माफी जे लायक ना है। जमीन के चवे तो के गिही छॾ। कंध ताईं जमीन में धसजी वियो। हजरत मूसा के इलाज तो करे, माखे माफ कर, माखे माफ कर, माखे माफ कर। चतो तू माफी जे लायक ना है। जने सजो गरक थी वियो। अल्लाह साईं फरमायो मूसा पुट गालायो न छोकरा केर था गालाए। जने कारून सजो गरक थी वियो धरती में। अल्लाह सिंह फरमायो हजरत मूसा के मूसा तो केड़ा इलाज कई तो के रहम ना आयो। ये गाल समझो था। अल्लाह सिंह हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम के फरमायो मूसा तो के केड़ा इलाज कई तो के कहल ना आई। मूसा मां अल्लाह के पंहिंजे इज्जत जो कसम हे ज़ालिम तोखे सॾ पियो करे, पर जकने हिक दफ़ो मांखे सॾ करे हन त मां बख्शे छॾियां। मोटी अचो पजा दरवाजे ते फरमाई तूबू इलल्लाहि तौबतन नसूहा। चो सुभान अल्लाह। साजो मूसा कलीमुल्लाह हजरत मूसा जो जमानो बरसात न पी पे, खोड़ वक्त गुजरी वियो। मानू आया हजरत मूसा कलीमुल्लाह जे खिदमत में। अर्ज क्यों मूसा मीह नथो वसे, टुकर पे जी वियो। भोर मरन था, मानू लडन था, हालत मुल्क जी खराब थी वई। अल्लाह के अर्ज करता अल्लाह मीह वसाए। हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो चंगो चत बाहर मैदान में हली मीह जे लाइ दुआ घुरऊं। 70,000 मानू अल्लाह सिंह जे तरफा आवाज आयो त मूसा ए तो संगर जेके 70,000 मानू आया है न, इनन में हिकड़ो एड़ो भी आ जेको चोट जो चंड्रो आ, सख्त किस्म जो गुनहगार आ। 40 सालन का वठी गुनाह तो करे। जहान जो कोई एड़ो गुनाह कोने जेको उन न कयो हुजे। उन जे करे मां अल्लाह कावड़ियो हाई मीह बंद क्यों थम। उन शख्स जे करे मां कावड़ियो हां। जेसी ताईं उहो तहां को जुदा न थींदो न, तेसी ताईं मां तहां जी दुआ कबूल न कंदुस। उनके अलग कर त पो तहां जी दुआ कबूल क्या। हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह से के अर्ज क्यों मोला बुधाए केड़ो आ त मां जुदा क्यांस। अल्लाह फरमायो त नालो न बुधाईंदुस, बस इनन में आहे तू ऐलान कर त हिकड़ो शख्स आ जेको ॾाढो गुनहगार आ, जेको अल्लाह जो बाग़ी आ, उन जे करे अल्लाह नाराज़ थियो आ। ऐं रब न्यापो कयो त जेसी ताईं उहो जुदा न थींदो दुआ कबूल न थींदी, मींहुं न वसंदो। तू ऐलान कर तो हो जुदा थी वञे। हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह साईं खे अर्ज़ कयो मौला मुंहिंजो आवाज़ एतिरनि माण्हुनि ताईं कीअं पहुचंदो। माण्हू त तमामु घणा आहिनि। अल्लाह साईं फरमायो ऐलान तू कर, आवाज़ मां पाण ई पहुचाई। हजरत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम ऐलान कयो। अल्लाह तबारक व तआला कलीमुल्लाह जो आवाज़ो सॼी पब्लिक ताईं पहुचायो। उन हमरा के खुखी त वई त आहियां त मां, पर निकरे न पियो। हेॾो ॾिसी पियो त मथां को ॿियो निकिरे, निकितो कोई कोन। हिन खे पक थी त मां आहियां। हाणे दिल में अल्लाह के एलाज करण शुरू कयईं। दिल में जो तो मुंहिंजा अल्लाह मांखे उघाड़ो न कर, मुंहिंजा अल्लाह मांखे नंगो न कर, मांखे ज़लील न कर, मांखे रुसवा न कर। ओ मुंहिंजा अल्लाह 40 साल मुंहिंजो ढकियो थी न, हाणे मांखे हिकिड़ो मौक़ो ॾे, सफ़ा ज़लील थी वेंदुसि, थुकुनि में मरी वेंदुसि।
माण्हू मूंखे ॾाढो ज़लील कंदा। ओ मुंहिंजा अल्लाह, तोखे तुंहिंजे इज़्ज़त जो कसम, तुंहिंजे अज़मत जो कसम, तुंहिंजे कुदरत जो कसम, तुंहिंजी किबरियाई जो कसम, मूंखे हिकिड़ो मौक़ो ॾे। मौला मां तोसां वाइदो थो कयां त वरी मां गुनाह जे कम जे वेझो न वेंदुसि। हे दिल जो दिल में अल्लाह के इलाज थो करे। होनो हज़रत मूसा जी रड़ ते रड़ा, अड़ियो चंडो निकिरे छो नथो? इहो आहे कहिड़ो? उन जे करे मींहुं बंदि थी वियो आहे, माण्हू था मरनि, डुकर पइजो, अड़ियो आहे कहिड़ो? निकिरे छो नथो? हज़रत मूसा जी रड़ ते रड़, ऐं हो वरी दिल में अल्लाह के इलाज थो करे। दिल जो दिल में। थोड़ी देर गुज़री तो वॾ फड़ो मींहुं शुरू थी वियो। हज़रत मूसा कलीमुल्लाह अल्लाह साईं खे अर्ज़ कयो, मौला निकितो त कोई कोन, मींहुं अची वियो। तुंहिंजी ज़ात जो त ईअं चवण हो त जेसिताईं उहो न निकिरंदो तेसिताईं मींहुं न ईंदो। मींहुं त अची वियो। अल्लाह साईं फरमाए, मूसा जंहिंजे करे मींहुं बंदि कयो हुम न, उन जे करे वसायो अथमि। हज़रत मूसा कलीमुल्लाह अर्ज़ कयो, मौला मूंखे ॻाल्हि सम्झ में न आई। रब करीम फरमायो, मूसा उन दिल जो दिल में अहिड़ी तौबह कई जो मां रब बख़्शे छॾियोमांसि। हज़रत मूसा कलीमुल्लाह अल्लाह साईं खे अर्ज़ कयो, मौला भला हाणे त ॿुधाए कहिड़ो आहे, मां ॾिसां त सही इहो आहे कहिड़ो। रब फरमायो, मूसा जॾहिं गुनाहनि में गतल हो तॾहिं बि उघाड़ो कोन कयोमांसि, हाणे त तौबह कई थई, हाणे उघाड़ो कीअं कंदोमांसि? मोटी आई अल्लाह जे दरवाज़े ते। अल्लाह जे क़ुरान आवाज़ो ॾिनो, तूबू इलल्लाहि तौबतन नसूहा। ॾाढा चओ सुभान अल्लाह। मदीने जे मीर जे नक्शे कदम के समझो। अल्लाह जे कुरान आवाज़ो ॾिनो, रब जे कुरान के समझण जी कोशिश कर। रब करीम फरमायो पंहिंजे कलाम मुक़द्दस में, मा ताकुमुर रसूल फखुज़ूहु वमा नहाकुम अन्हु फंतहू। चओ सुभान अल्लाह। मोटी अचो अल्लाह जे दरवाज़े ते। थोरनि थोरनि ॻाल्हियुनि ते कबे जा पटका था लायो, थोरनि थोरनि ॻाल्हियुनि ते विढ़ी था पओ। भत बिरादरी ख़तम। मुंहिंजे मुंहं ते न चढ़ंदो कर, कारा न कढाए, ॿीहर तुंहिंजी शक्ल न ॾिसां। थोरी ॻाल्हि ते भत बिरादर ख़तम। हुज़ूर साईं फरमायो, जेको कलमे वारो पंहिंजे ॿिए मुस्लमान भाउ सां 3 ॾींहनि खां वधीक नथो ॻाल्हाए, मां मुहम्मद करीम जे उम्मत मां निकिरी वियो। काथे आहियूं असां? वो अखलाक मदीने जे मीर वारो कॾहिं पैदा थींदो असां में? तू तो दोस्तन के भी दुश्मन थो बणाए, पर मदीने जे मीर त दुश्मनन के भी दोस्त बनायो हो। तू तो दोस्तन के भी दुश्मन थो बणाए, पर आमिना जे लाल दुश्मनन के भी दोस्त बनायो हो। मदीने जे मीर जे खिदमत में को काफर ईंदो हो त मुंहिंजो साईं काफर खे भी पंहिंजी पाक चादर ते विहारींदो हो। अल्लाह जो कुरान आवाज़ो ॾिनो, वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। सुभान अल्लाह। सब चओ सुभान अल्लाह। तव्हां अंदरियां ई नथा ॻाल्हायो तो बांग्लादेश वारा बॉर्डर वारा काॾों ॻाल्हाईंदा? सभई गॾिजी ॻाल्हायो। मदीने जे मीर जो ज़िक्र निकतो, दिल सां चवंदो हल सुभान अल्लाह। रब का प्यारा नाम मोहम्मद, आँख का तारा नाम मोहम्मद, चांद से रोशन नाम मोहम्मद, शहद से मीठा नाम मोहम्मद। वो मदीने जो मीर जंहिंजे बारे में शेखुल हिंद हजरत मौलाना महमूदुल हसन देवबंदी रहमतुल्लाह अलैहि तो तवज्जो कर, ए जन्नत तुझ में हूरो कसूर रहते हैं। सुभान अल्लाह। दिल से ॻाल्हाए, तमाम भी दिल से ॻाल्हाए। सुभान अल्लाह। शेखुल हिंद हजरत मौलाना महमूदुल हसन देवबंदी इश्क रसूल में ही सोचे, ए जन्नत तुझ में हूरो कसूर रहते हैं, मैंने माना जरूर रहते हैं,
सैयद हुसैन अहमद मदनी आका जे इश्क में ही थो चए जड़े पहरियों दफो हजरत मदनी मदीने पाक में पहुतो हुसैन अहमद मदनी देवबंदी वो आलिम थी जे 17 साल बराबर मदीने पाक में मुझे मिठड़े मोहम्मद करीम जे रोजे पाक जे छाव में खलकत के पाक मोहम्मद जे हदीस जो सबक पढ़ायो सैयद हुसैन अहमद मदनी जड़े पहलो दफा मदीने पाक में पहुतो आका जे रोजे अक़दस जे सामू भी ही चवण लगो चमकता रहे तेरे रोजे का मंजर दिल से आवाजो नथो अचे सैयद हुसैन अहमद मदनी देवबंदी आका जे शान में ही चवण लगो चमकता रहे तेरे रोजे का मंजर सलामत रहे तेरे रोजे की जाली मुझे भी अता हो वो जज्बे अबू जर मुझे भी अता हो वो शौके बिलाली अल्लाह अकबर कबीरा ऐ आलिम बेबदल मौलाना मोहम्मद कासिम नानोतवी देवबंदी आका के इश्क में ही सोचे सबसे पहले मशीयत के अनवार से मदीने जे मीर जा सच्चा आशिक मोहब्बत सां ॻाल्हाईंदा हलनि त कल हो त मां दुआ घुरायां न पाण में वेठो पकाई न कयो सच्ची ॻाल्हि दुआ घुराऊं हाणे 2 मिंट वेहंदो मोहब्बत सां वेठा हो या मजबूरी खां जेके दिल जे मोहब्बत सां वेठा आहिनि पंहिंजा ॿई हथ में तकबीर जमियत उलमा इस्लाम अल्लामा डॉक्टर खालिद महमूद सुमरो नारा तकबीर मौलाना मोहम्मद कासिम नानोतवी देवबंदी आका जे मोहब्बत में ही सोचे सबसे पहले मशीयत के अनवार से सबसे पहले मशीयत के अनवार से नक्श रूए मोहम्मद बनाया गया फिर उसी नक्श से लेके ताबानियां बज़ में कौनों मकान को सजाया गया हश्र का डर मुझे किस लिए गौमी मेरा आका है वो मेरा मौला है वो मेरा आका है वो मेरा मौला है वो जिनके कदमों में जन्नत बिछाई गई जिनके कदमों में जन्नत बिछाई गई और जिनके हाथों से कौसर लुटाया गया चौथा सा मदीने जे मीर जा नौकर हो चौना सा मदीने वारे साईं जा मुशर्रफ बुश जो नौकर वो फट मरी वियो मुशर्रफ बुश जो नौकर मुशर्रफ बुश जो नौकर असा मदीने जे मीर जा नौकर हूं सब चो न सुभान अल्लाह मुशर्रफ तो चे त बुश खे राजी रखो असा जा आलिम था चवन त रब खे राजी रखो अब बुश खे राजी क्यों कन रब खे राजी छा सलाह तव्हांजी बुश खे राजी क्यों कन रब खे राजी क्यों पोचे करे सिरन ते इम्तिहान अचे त पो सिर हदीअ ते केड़ा केड़ा मुजाहिद चौथा तकबीर बुश कुत्ते ते बुश जा चमचन ते परू भरवा ते नारा तकबीर इंशाअल्लाह बुश जो कारो मुंह थी चो इंशाअल्लाह बिलेर जो कारो मुंह थींदो असां जो अल्लाह सच्चो अल्लाह जो रसूल सच्चो मदीने जो मीर सच्चो दीन इस्लाम सच्चो अल्लाह जो कुरान सच्चो अब एहड़ी दी का रात तव्हां के सुझे थी न न न गाल मुझे अगे पूरी तरह समझो एहड़ी दी का रात तव्हां के सुझे थी जंहिंखां पोइ सुबुह न थे
अब हर रात को सुबह थींदो है ना ॻाल्हायो ज़ुल्म जी रात इन्हनि ज़ालिमनि क़ाइम कया पर सुबह ज़रूर थींदो सभई चओ इंशाअल्लाह इम्तिहान मुर्सन ते ईंदा आहिनि वला नबलुवन्नकुम बिशैइन मिनल खौफ़ि वल जू'i व नक़सिम मिनल अमवालि वल अनफुसि वस समराति व बश्शिरिस साबिरीन अल्लज़ीना इज़ा असाबतहुम मुसीबा क़ालू इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। इन्नल्लज़ीना क़ालू रब्बुनल्लाह सुम्मा इस्तक़ामू ततनज़्ज़लु अलैहिमुल मलाइका अल्ला तख़ाफ़ू वला तहज़नू व अबशिरू बिल जन्नतिल्लती कुंतुम तुअदून। बड़ी रब तो फरमाए अफ़हसिबतुम अन्नमा खलक़नाकुम अबसा व अन्नकुम इलैना ला तुरजऊन। बड़ी रब तो फरमाया हसिबन नास अन युतरकू अन यक़ूलू आमन्ना व हुम ला युफ्तनून। असां अल्लाह जे सहारे हूं कंहिंजे सहारे असां रब जे सहारे हूं तू अल्लाह जो बणजी वञ त अल्लाह तुंहिंजो बणजी वेंदो। सिंधीअ में चवणी आ त जंहिंजो रब तंहिंजो सब चमकते हैं नुजूमों का कशां तेरे सहारे पर। न तव्हां दिल सां नथा ॻाल्हायो तव्हां वेझड़ाई नथा ॻाल्हायो परे वारा कीअं ॻाल्हाईंदा आहिनि। सुबहान अल्लाह जा लफ़्ज़ गूंजण घुरजनि सुबहान अल्लाह जो विर्द गूंजण घुर्जे। चमकते हैं नुजूमों का कशां तेरे सहारे पर खड़ा है बिन सहारे आसमां तेरे सहारे पर। चमन को सेंचता है बागबान तेरे सहारे पर। बनाते हैं परिंदे आशियां तेरे सहारे पर। किसानों की मुशक्कत भी मौला तेरे करम से है। खड़ी है लहलहाती खेतियां तेरे सहारे पर। कोई बंदा किसी बंदे की बिगड़ी क्या बनाएगा। सभी बंदे यहां जिंदा फकत तेरे सहारे पर। दर दर ते वञ घर घर ते वञ माण्हुनि खे अल्लाह जो नालो समझाए माण्हुनि खे मदीने जे मीर जो पैगाम समझाए माण्हुनि खे शिरक खां बचाइण जी कोशिश कर माण्हुनि खे बिदत खां बचाइण जी कोशिश कर माण्हुनि खे ज़ुल्म खां बचाइण जी कोशिश कर माण्हुनि खे ज़ुल्मत खां बचाइण जी कोशिश कर माण्हुनि खे ज़लालत खां बचाइण जी कोशिश कर माण्हुनि खे गुमराही खां बचाइण जी कोशिश कर माण्हुनि खे मदीने जे मीर जे सुन्नत जो दग समझाए। तकलीफ़ूं भी ईंदियूं इम्तिहान भी ईंदा पर बर्दाश्त करणो पवंदुई। पान में साहब जो माधोदा रब जो कसम मां मदीने जे मीर जे अखलाकन ता सदके वञा। हिकड़ी कुराड़ी काफरियाणी ही मुझे साईं जे पाड़े में रहंदी ही घर जी बुहारी ॾेई गंद गॾु करे रखंदी ही। जॾहिं मदीने जो मीर लंघंदो हो उहा कुराड़ी काफरियाणी घर जो गंद आका जे मथों उछलींदी ही घट वध भी ॻाल्हाईंदी ही। उन जे रोज़ जो मामूल हो ॿ टे ॾींहं गुज़रिया गारियूं भी कोन हो गंद भी कोन हो। मदीने जे मीर फरमायो सहाबन खे जांच कयो अम्मा कुराड़ी काॾे हली वई। सहाबन अर्ज़ कयो क़िबला साईं जन अलाए छो था पुछन। साईं जन फरमायो मरी वई आ त मालिकन खे उज़ुर चई चऊंस बीमार थी पई आ त बीमार पुरसी करे चऊंस। सहाबन अर्ज़ कयो क़िबला वो त कटी काफरियाणी रोज़ तव्हां खे तकलीफ़ ॾींदी आ गंद सटींदी आ गारियूं बकींदी आ। साईं जन फरमायो तव्हां सच था चओ काफरियाणी भी आ मुंहिंजी दुश्मनाणी भी आ पर मां मोहम्मद करीम जी पाड़े सिरियाणी भी था। पाड़े वारनि जा भी हक़ आहिनि। तव्हां वञी जांच कयो त अम्मा कुराड़ी काॾे वई। सहाबन जांच कई अम्मा कुराड़ी बीमार थी पई आ। मदीने जो मीर पंहिंजे ग़ुलामनि
संगत जी उन कुरारी काफरानी जे दर ते आयो मुझे साईं उन अमर कुरारी के सदक्यो डकंदर हथन सा वो दरवाजे ते आई आका जे चेहरे अनवर ते नजर पई दहल जी वही खबर ना है पलांद वठन आया है नलाए छा कुरारी चमन लगी किबला की तकलीफ कई थव मुझे साईं फरमायो अम्मा बटे दी हम गुजरा गाड़ियों भी को न हो गंद भी को न हो माखे गणती थी पई अमर मुजी हलाए का दे वई मां पांजे साथन के चुम जांच करे छो अगर अमर मरी वईया मालिकन के उजुर चई चऊस अगर बीमार थी पईया बीमार पुरसी करे चऊस अम्मा खबर पई तो तू बीमार थी पईया मां मोहम्मद करीम पांजे साथन संगड तुजी बीमार पुरसी करन आयो हा कुरारी काफरानी चवण लगी किबला मां त सजी जिंदगी तो खईज आयो हा तू मुझे तरते मुजी तबीयत पुछण आयो साईं जन फरमायो हां अम्मा वो तो जो अखलाक हो है मोहम्मद मीर जो अखलाक नारे तकबीर शान मुस्तफा शान अहले बैत शान सहाबा नारे तकबीर इन जे करे तरब जे कुरान आवाज दिनो व इन्नका लाला खुलुकिल अजीम अब्बो थो चवे त मुझो पुत्र अखलाकन वारो उस्ताद थो चवे मुझो शागिर्द अखलाकन वारो मुर्शिद थो चवे मुझो मुरीद अखलाकन वारो भोतार थो चवे मुझो नौकर अखलाकन वारो पर मां सदके वना मदीने वाले साईं ता जो मदीने जे मीर जे बारे में अल्लाह पान थो चवे त मुझो महबूब अखलाकन वारो सबई चो सुभान अल्लाह मोटी अचो सैयद कायनात जा ताबेदारी जे तरफ अम्मा आमिना थी फरमाए जरे मदीने जो मीर मुझे पेट मुबारक में हुंदो हो अल्लाह अकबर कबीरा मां गाल्हाई दी हम तो वातमो भी खुशबू निकरंदी ही चवंदो हल तमा भी चवंदो हलाना अम्मा आमिना साईं थी फरमाए जरे पाक मोहम्मद करीम मुझे पतन मुबारक में हो ना मां गाल्हाई दी हम मुझे वातमो खुशबू निकरंदी ही मां साहिरन जे कचहरी में वेंदी हम सजी कचहरी में हुबकार थी वेंदी ही मां के पघर निकरंदो हो पघर भी खुशबूदार हुंदो हो जो सुभान अम्मा आमिना साईं थी फरमाए मां प्यारा प्यारा ख्वाब ॾिसंदी हम अम्मा आमिना साईं थी फरमाए अञा मदीने जो मीर मुझे पेट में हो कॾहिं कॾहिं ईअं भी थींदो हो रात जो मां ईअं समझंदी हम त आसमान जा तारा ॼाण मुझे घर ते किरिया एॾो हेठ लही ईंदा सब चओ सुभान अल्लाह अम्मा आमिना साईं थी फरमाए मां खुहीअ तो पानी भरण ईंदी हम पाक मोहम्मद जे बरकत जे करे खुहीअ जो पानी तरे मां निकरी किनारन ते अची मुंहिंजो इस्तकबाल कंदो हो अम्मा आमिना साईं थी फरमाए कॾहिं टाक मंझंदि जो निकिरणो पवंदो हो कम सांगे मासूम मोहम्मद जे बरकत जे करे मां गर्मी में निकिरंदी हम त मुंहिंजे मथां झुड़ थी वेंदो हो अम्मा आमिना साईं थी फरमाए रोड रास्ता ठहल त कोन हा मक्के जी धरती पत्थरन वारी धरती कॾहिं को पत्थर ऐं भितर मुझे कदमन जे हेठां ईंदो हो त मासूम मोहम्मद जे बरकत जे करे पत्थर पानी थी वेंदो हो दाड़ियां चओ न सुभान अल्लाह अम्मा सफिया साईं थी फरमाए पाक मोहम्मद करीम जे विलादत वारे वक्त में मां मौजूद हम लगे तो ता थकल हो गर्मी के सटे रखियो मोहब्बत से बैठा हो अञा 2-3 मिनट वेहंदो टाइम पूरो थी हो ना अञा 2-3 मिनट आहिनि साईं जन चवन था अब 2 मिनट वेहंदो ना अल्लाह अकबर कबीरा अम्मा सफिया साईं थी फरमाए मोहम्मद मीर जे विलादत वारे वक्त में मां घर में मौजूद हम साईं जन जे विलादत वारे वक्त में घर में दिए में तेल भी न हो जो असां घर में रोशनी करे सघूं गुरबत है मिस्किनी जो जमानो एतरी वसीयत में नहीं जो असां दिए में तेल विझरायो अम्मा सफिया साईं थी फरमाए अल्लाह जो कसम जॾहिं मदीने जो मीर जायो त सॼो घर नूर सां भरजी वियो चओ न सुभान अल्लाह काबे में धमाका थी विया पाक मोहम्मद करीम जे ॼमण वारे वक्त काबे में धमाका थी विया
मक्के जे मुशरिकन जे के 360 फुट सिंगारे रखा मिठड़े मोहम्मद जे विलादत वारे वक्त में सब ऊंदे मुहती गिरी पिया यो इशारो हो त बुतन के भंजण वारो पाक मोहम्मद अची चुको अम्मा सफिया सैन थी फरमाए पाक मोहम्मद करीम जे विलादत वारे वक्त में गैबी आवाज बुधण में आयो त मिठड़े मोहम्मद के तुहर करण जी जरूरत ना है असां तुहर भी कराए छड्यो नारे कपण जी जरूरत ना है नारो भी कुदरत वारे पाण कपाए छड्यो सुर में पारायण जी जरूरत भी ना है सुरमो भी रब पाण पाराए छड्यो आवाजो आयो त मुझे महबूब के वहजारन जी जरूरत भी ना है वहजारे भी मां अल्लाह पाण मोकलियो मदीने जे मीर फरमाओ इन्नी वुलिदतु मुतहरन व मगसूलन व मकहूला मक्के वारन जो रवाज हो नहन बारन के दायूं खणी विंदियूं बहराड़ी जे इलाकन में बहराड़ी जी आब हवा भी भली खीर भी भलो फिजा भी भली बहराड़ी जी बोली भी असली बोली मक्के वारा बारन के बहराड़ी दे मोकलींदा दायूं इंदियूं बारा खणी विंदियूं दायूं खोड़ आयूं साईं जे विलादत वारे वक्त में हिकड़ी दाई दरवाजे ते आई अमड़ बारड़ो आहे जी आहे डींदऊ डींदासी अबो छा कंदो थस फोत थी वियो उतासी अबो छा कंदो थस फोत थी वियो उतां ई मोटी त पुगर छा मिलंदो यतीम बारा बी दाई आई अमड़ बारड़ो डींदासी अबो छा कंदो थस जी फोत थी वियो उहा भी मोटी खोड़ आयूं खाली मोटी वयूं दाई हलीमा जी किस्मत थी अल्लाह अकबर जने पूछा की त बारड़ो आहे जवाब मिलिस आहे ची डींदो चयूं डींदासी अबो छा कंदो थस फोत थी वियो भला ॾिसण जी इजाजत आ घर वारन चो भली ॾिस अल्लाह अकबर कबीरा को हीअं पियो चवे त ॿियनि दाइन खे साईं न वणियो हलीमा खे साईं वणी वियो मां चुम त न ईअं कोन्हे ॿियूं दायूं साईं खे न वणियूं हलीमा साईं खे वणी वई चो न सुभान अल्लाह बीबी हलीमा चो ॾिसण ॾींदो ची भली ॾिस ॾिठई त रड़ निकिरी वियसि ची हेड़ो सुहिणो त मां काइनात में ॾिठो ई कोन्हे अम्मा आमिना भी जो हलीमा मां बि अहिड़ो सुहिणो नाहे ॾिठो ख़ाजा अब्दुल मुतल्लिब चयो अहिड़ो सुहिणो मां बि नाहे ॾिठो जनाबे अबू तालिब चयो अहिड़ो सुहिणो मां बि नाहे ॾिठो जनाबे जिब्रील आयो ऐं चवण लॻो कल्लबतु मशारिकल अर्ज़ि व मग़ारिबहा लम अरा अहदन अहसन अजमल अकमल अत्यब मिन मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जनाबे जिब्रील चयो तव्हां छा ॾिठो आहे मां त आदम सफ़ीजुल्लाह भी ॾिठो मां त नूह नजीजुल्लाह भी ॾिठो मां त दाऊद खलीफतुल्लाह भी ॾिठो मां त इब्राहिम खलीलुल्लाह भी ॾिठो मां त इस्माईल ज़बीहुल्लाह भी ॾिठो मां त मूसा कलीमुल्लाह भी ॾिठो मां त ईसा रूहुल्लाह भी ॾिठो जनाबे जिब्रील थो चए रब जे ज़ात जो कसम मां त 1.25 लाख नबीजन जो भी दीदार कयो आहे पर पाक मोहम्मद करीम जहिड़ो सुहिणो मां बि नाहे ॾिठो नारा तकबीर शान मुस्तफा नारा तकबीर अमड़ हलीमा जने साईं के खणी आई डुबरी डाची साण हस जेका हलण में आज़ुर थी मुड़स भी गॾु हुस अब ॻाल्हायो न छोकरा ओ पुट जने साईं के खणी बाहर आई त मुड़स पुछुस कुछ मिलियो दाई हलीमा चो कुछ न पर सब कुछ मिलियो वो भी समझदार हो ची भला यतीमा ची न यतीम ना है दुर्रे यतीमा यतीम तो तहां समझो था ना दुर्रे यतीम उन मोती के चेबो आ जह जहड़ो मोती कायनात में बेवट हुजे ही न उन चुस्त यतीमा ची यतीम ना है दुर्रे यतीमा ची भला हलऊं ची हलऊं
दाई हलीमा जो मुड़स अॻियां वेठो हो, बीबी हलीमा साईंजन खे खणी पोयां वेठी, ॾाढो वस कई, ॾाची हलण खां जवाब ॾेई छॾियो। दाई हलीमा पंहिंजे मुड़स खे चयो थोड़ो सीटूं तब्दील कयूं। चई ॻाल्हि सम्झ में न आई। चई हिन नंढड़े खे अॻियां करे त विहार। चई ईअं छो? चई मुंहिंजी दिलि थी चवे। दाई हलीमा जे मुड़स साईंजन खे जो खयो ऐं अॻियां खणी साईं खे विहारियईं त उहा ॾाची तेज़ गाम बणिजी वई। रस्ते ते ॿियनि दाइन जूं बहितरीन सवारियूं, उन्हनि खां बि हीअ डुबरी ॾाची क्रॉस कयूं थी वञे त दाइन रड़ करे दाई हलीमा खे चयो, हलीमा सवारी मटाई थी छा? चवण लॻी न सवारी साॻी आहे पर सवार मटिजी वियो आहे। सब चओ सुभान अल्लाह। सैयद कायनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन अम्मा हलीमा साईं थी फरमाए, जरे मुंहिंजो साईं मुंहिंजे घर आयो, मुंहिंजे घर जा अंदाज़ ई तब्दील थी विया। डुकर जो ज़मानो हो, बकरियूं ईंदियूं हुयूं, बुखे पेट मोटी ईंदियूं हुयूं। जॾहिं खां मुंहिंजो मासूम मोहम्मद मुंहिंजे घर में आयो, मुंहिंजूं बकरियूं जो वञनि त कुखियूं भरला थियनि, खीर जो ॾुहान त खुटे ई न। पाड़े ओड़े वारियूं मायूं अचनि पुछनि त तुंहिंजूं बकरियूं कहिड़ी जूए में चरण ईंदियूं आहिनि। असां बि पंहिंजूं बकरियूं ओॾे मोकिलियूं। ची मां चवंदी हमान जूई जो असर न आहे, पाक मोहम्मद जो असर। सब चओ सुभान अल्लाह। अल्लाह जे कुरान आवाज़ो ॾिनो, वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। दीदार इस्लामी